राम राम भाई सारया ने, स्वागत है आप सबका मेरे चैनल पर। उम्मीद है आप सारे ठीक होंगे। आज सवेरे सवेरे उठ के न झाड़ू पोछा तो मखा लेट करांगे भाई, पहले मैं बोली मखा उठ के बेटे आज संडे है, मखा ल्या सब्जी बना ल्या। तो मेरी बेटी ने आटा गूंद दिया और मखा के बेरा तेरा पापा जल्दी जाण लाग जा भाई, मन्ने सारी सब्जी काट के न और बढ़िया तड़का ला के सब्जी चढ़ा दी। आलू गाजर मटर, आज कसूता जी करा था, मखा आज आलू गाजर मटर खावांगे भाई। उरला कमरा में आके देख्या तो सारे कपड़े बखेर राखे भाई। मखा तेरी कित जाण की तैयारी है? नु बोला कित्ते नहीं। फिर मखा कपड़े क्यों पैक कर रहा है? बोला पैक ना करता, गर्मियां के काढ के धरे हैं, इन सारया ने बेड में धर दे और जाड्या के अच्छे ते टांग दे। मखा ठीक है भी। तो मन्ने सारे कपड़्या की तह ताह करके अर एक कान्नी ला के धर दिए भाई। मखा जी बेड में दिन में कौन सा पकड़ने वाला होगा जब जाऊंगी। तो यो कुर्ता पजामा मैंने एक तो पूरा कर दिया और दूसरा आज कटिंग करूँगी। ये देखो, इतनी देर में सवेरे सवेरे बेटा एक आया जिसका कल जैकेट आला सूट तैयार करा था। मखा बेटा इस पॉलीथीन में के ले आया? बोले आंटी सूट है मेरी मम्मी का एक और, यो सिल दो। मन्ने खोल के देख्या तो सूट का कलर इतना प्यारा था भाई, बहुत ही सुथरा लाग गया। और पैसे भी वो साथ के साथ दे गया, बोले बना दियो आंटी एक दो दिन में। मखा ठीक है बेटा। ले भाई मखा तो सवेरे सवेरे लक्ष्मी आगी। तो कर करा के सारा यो, और मेरी बेटी बोली मम्मी मन्ने और के करणा है? मखा झाड़ू काढ दिए। तो मेरी बेटी ने झाड़ू काढ दिया, मन्ने कपड़े साइड में लगा दिए, मैं दिन में धरवा दिए इन्ने बेड में। बोली ठीक है। इतनी देर में मैं थोड़ी देर बाहर आ गई, मखा भाई और काम तो सारा दिन बनता रहेगा, और आज थोड़ी देर चलो धूप में बैठांगे। बोला चल भी मम्मी। सवेरे सवेरे कपड़े बहुत धोए थे भैया, तो पार्क कति लदया खड़ा था। ये देखो, बैठे बैठे मन्ने अपना पार्क का थोड़ी देर मुआयना करया, नून ते नून हांड के देख्या, जो दोबारा मेथी पालक और धनिया बोया था, ल्या देखूं मखा जाम्या है कि नहीं, पर छोटी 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 सी डांठर सी लिकड़ रही थी भाई, तो यो भी जाम गया था, मेथी भी बहुत बढ़िया जाम गई। तो बाहर बैठे बैठे सर में खाज माचन लागी, ल्या मैं टोपा तो काढ दूँ, थोड़ी धूप ला लूँ सर में। बैठे बैठे मेरे तो गाल कति लाल हो लिए थे बाहर बैठ के न। मखा बेटी मैं तो जाऊँ भीतर। मेरी बेटी बोली मम्मी इब नहीं, थोड़ी देर में जाइयो। मखा तू के करेगी? बोला कुछ नहीं, थोड़ी देर और बैठे रहो, मैं भी बैठी हूँ। चल भाई मैं बैठी रहूँगी। अरे देख लो मुँह की शक्ल किसी हो रही है। मैं आधे कपड़े ले बैठूँ तो के, मखा जो कपड़े सूख रहे उन्हें भीतर गेर आऊँ, जो मोटे मोटे कपड़े रहे ना एक बार उलट दूँ। इतनी देर में मेरी बेटी पानी का एक डोंगा भर के ले आई है, खूब जमा बर्फ का, बर्फ गेर के। मखा इसका के करेगी? बोले मम्मी इसमें मुँह डबोऊंगी। मखा क्यां तै, इब तो एलोवेरा रगड़न लग रही थी। बोले मम्मी ठंडा पानी में मुँह देण तै ना मुँह साफ हो जाए। मखा चल भाई यो एक्सपेरिमेंट भी करके देख ले। तो सारे कपड़े कपड़े तार के मैं अपना भीतर आ गई थी। शाम ने हो गए थे सिलदे सिलदे, सिलाई करदे टाइम का बेरा ही नहीं लग्या, 7:30 हो गए भाई। मन्ने सारे कपड़े प्रेस के निपटा दिए। और पजामा तो मैंने दिन में काट के सील दिया था, कमीज कमीज रहता, कम से कम 1.5 घंटा कटिंग में ही लग गया। मन्ने छोटी मोटी नरी कातर जोड़नी पड़े भाई, किते आगे की पट्टी, किते कफ, किते कॉलर और किते बाजुआं की पट्टी, बहुत काम हो जा है। सारा निपटा के करके कमीज थोड़ी देर हम घूम के भी आ लिए थे। मखा 5-10 मिनट आके चल भाई मखा इब रसोई संभालूँ, रसोई में के काम करना है। मैं आई रसोई में तो मैंने पहले देख्या मखा सब्जी का के जुगाड़ हो, तो सवेरे वाली सब्जी बच रही थी भाई। मखा आज तो चलो चल गया काम। इसका पापा का फ़ोन आया और बर्तन आज दिन के ढेर सारे पड़े थे, मैंने ईब निपटाए हैं। और फिर मैंने आटा गूंद के धर दिया, मखा आवेंगे जब रोटी फटाफट बन जाएंगी। तो वो नू बोला कि मेरी तो चटनी बना दिए, थोड़ी सी चटनी भी लेऊँगा, कल छोलिए ले आया था, उनकी चटनी बहुत स्वाद बनी है। मखा ठीक है बना दूँगी। तो मैंने खोला फ्रिज, ल्या मखा दूध बाहर काढ के धर दूँ, थोड़ा नॉर्मल हो जाएगा इतना, फिर आण का लोवा लगेगा जब गर्म कर दूँगी इतना, थोड़ा नॉर्मल सा हो जाएगा भाई। एकदम गर्म करे तारी उबाल के धरूँगी तो ये ठंडा हो जाएगा। तो और अपना चटनी का सामान काढ़या बाहर, काढ़ के धर दूँ, मखा याद रह जाएगी। फिर मेरी निगाह पड़ी एक कटोरी पे, मखा इसमें दही धरी है, ल्या फ्रिज में धर दूँ। पर धरदे धरदे दिमाग में आई ना तड़के सिर में लानी है, तो मखा घणी ठंडी हो जाएगी, बेटी का जुकाम हो जाएगा। तो मैंने उल्टी बाहर ढक के धर दी, मखा चल कोई नहीं, तो सर्दी का मौसम है, ख़राब नहीं होंदी। न्यून ते देख्या तो अमरूद भी घणे पड़े, मखा रे खा लिया करो इन्हें। बोला ना मम्मी टाइम में नहीं। मखा बेटा कटा कटा धर दो तो सारी चीज़ खा लो, तामू तो थारा बस की नहीं। मैंने भी अपने हाथ पैर धो के लेकर राम का नाम अर ल्या मखा इब तो थोड़ा बहुत काम करूँ। मेरी बेटी बोली मम्मी मैंने चोटी कर ली। मखा ठीक करया बेटी, कर ली तो थोड़े बाल बढ़ जाएंगे। मैं अपने सिलाई पे बैठी थी, बच्चे इब तक आए नहीं थे। तो आ गया था बेटा भी, वो करके ना इतनी देर में 8, 8:30 का टाइम हो गया। मखा बैठो ला फटाफट खाना खा लो। बोला ठीक है मम्मी। मन्ने तो सलाद सलूद काट के धर दिया था इन खातर, और दोनों बालक बैठा के ना जमा दिए। मन्ने भी अपनी रोटी साथ की साथ डाल ली, मखा ताम खा के उठ लो, ल्या मैं भी खा लूँ, मखा तेरा पापा तो के बेरा कितनी देर में आवेगा। तो मन्ने भी अपना खाना डाल्या और खाण बैठ गई है। देखो खा के मन्ने आज कसूता सब्जी का जी करता भाई, कटोरा भर के सब्जी धरी मन्ने भी। मखा तम उठो, आप अपना सामान रखो, और इतना मैं खाना खा के या आई। पर ये बकड़ा बारी थी भाई, खाना खांदे मेरी निगाह पड़ी फिर चटनी पे। मखा ओहो चटनी भी बनानी है उसकी। तो मन्ने अपना धनिया, छोलिए और मिर्च और लहसुन सारी चीज़ काढ़ के ने और ठाया अपना कुतका और धड़ाधड़ धड़ाधड़ कूट करी भाई चटनी, जमा एक नंबर की चटनी बना दी। मखा ला खा के ना न्याल हो जाएगा। यो काम तो करना ही करना, मैं यो कुतका आला काम तो अपना ही बांडा आवा। माँ कोडे वे बजा ले, चाहे तड़के बजा ले, चाहे सांझ ना बजा ले। चल माँ सांझ ना बजा के सोना ही है। ये देखो भाई, चटनी सी सुथरी कुट गई है, आदमी खावागा अर न्याल हो जाएगा जमा नू। तो धर दी थी, इतनी देर में इसका पापा आ गया। मखा हाथ पैर धो लो फटाफट, ल्या मखा खाना बना दूंगी। तो मेरा सारा काम हो लिया था, मैं भी बालकां धोरै पहुंच गई। आज के व्लॉग में इतना ही। जमा पूरी थकान हो जाए है भाई सारा काम करके। मिलांगे कल एक नए व्लॉग में, तब तक हंसते रहियो, मुस्कुराते रहियो, अपना परिवार का ध्यान रखियो। हमारी तरफ तै सारा ना राम राम।